उठ ले ना। उठ ले मखा। क्या हो गया? सवेरे होगी और क्या हो गया? तड़की होगी के? और ले, चाय पी। चाय दे दे। अच्छा, नू बता, माँ ने पी ली चाय? माँ ने पी ली? हाँ। दो कप बनाए थे दूध में पत्ती गेर का, ठीक है, एक तेरा और एक मेरा। और सांझ आली बात लागा भूल गया तू। स्याणी, वा बात क्यूकर भूल सकूं मैं? तू नू कर, चाय पी के और खेत में तै सब्जी तोड़ के ल्या, इतना मैं रोटी बना दूंगी। और सब तै पहला रोटी सब्जी खा के उनका आगा भी तो लेना है आपां ने। ठीक है, आज संडे भी है, शमशेर की भी छुट्टी है, इतना वो भी आ लेगा। कती हल्के में लेगे लागे हैं बिरजू ने। माँ, घणी टेंशन मत ले। ए, कोई बात ना, तेरी माँ तै बातचीत कर लिया करे के? वा भी बेचारी एकली रहवे है, बेटी का ही सहारा होया करे। देख री माँ, देख क्यूकर बिना बोले लिकड़ गया। बेरा ना के के सिखा रख्या है। हे बेटी, के देखूं, देख तो तू ले, इस घर का तो कती नाश हो लिया। मेरा तो कती कालजा पाट पाट आवे है। के औलाद है या, देखिए जड़ कले घट त्याणी बोल्या भी कोन्या। ए माँ, माड़ा मन मत करो, तेरे बेटे ने आ लेण दो। जो होगा ना अच्छा होगा, उसके आने के बाद जो बात होगी ना बढ़िया ही होगी। आप रोटी खा लो, ठीक है? ए बेटी, खा राखी मन्ने तो रोटी। देखिए, छोरा जड़ के लिकड़ गया, राम रमी ना, बोल के गया ना किमे। मेरा तो कालजा पाट के आवे जमा। जा बेटी, मन्ने अकेली छोड़ दे। अर बेटी, तेरे पे कोई काम बनता तो कर ले, मैं भी जा के आऊँ हूँ। ठीक है माँ, थोड़ा बाहर हांड आओ, थोड़ा मन शांत सा हो जाएगा। और मैं भी एक गोस्या की हेर ले आऊँ जाके। ठीक सै बेटी, तौली आइए। लागे सै घर में कोई कोन्या। चाल के बूझूं तो सही, काल मन्ने किमे जाल फेंक्या था, को फंस्या के ना फंस्या। ए कोई सी सै के बहू राणी? हाँ काकी, आजा। ए बेटी, के कर रही सै? पैप बटड़ा करूँ हूँ काकी। अच्छा, ए मैं तो चीनी लेण आई थी एक कटोरी। तेरा पितसरा तो जा रहा सै मंडी में, मेरा हो रहा था सिर में करड़ा दर्द, मखा ले एक दो कप्पी चाय बना के पी लूं। हे काकी, के एक कप चाय खातर तू पतीले चढ़ाती फिरेगी? मैं बना दूंगी चाय। ए बेटी, वो तो ठीक सै, पर दो घड़ी मेरे धोरे बैठ जा पहला, फिर बना लेंगे चाय, बैठ जा। ले काकी, और सुना काकी? मैं तो ठीक सूं, तू सुना, तेरे माँ बाबू सब ठीक घर ने? सब बढ़िया काकी। हाँ, तू मन्ने न्यू बता, मैं जो कह के गई थी कि मेरा घाट लिकड़या? रे के काकी, कह दिया न्यारी होंगी और जमीन का हिस्सा और घर का हिस्सा अलग करवा के रहूंगी। देख बेटी, यो तो तू जाणे तन्ने के करणा सै अर के ना करणा है। मैं तो बस जो हुई वा बता दी तेरे तै। बाकी यो सारा कुणबा जा कित रह्या आज इकट्ठा होके? जाणा कित था काकी, इब हांडा है मेरी सासू और मेरी जिठानी मंदिरां में मन्नत मांगती, और मेरे स्यामी तो मेरी सासू का और मेरी जिठानी का सांस तक नहीं पाते। फिर पाई ना मेरी बात कती सौ की सौ। कती सौ की सौ काकी। ले बेटी, चीनी घाल दे तू कढ़ाई में, कप्पी चा खातर दुखी होवेगी, मैं बना लूंगी। चल ना काकी, ना मानती तो ल्याऊं। ठीक सै। आंगली मरोड़ी मेरा छल्ला तोड़्या री यशोदा तेरे लाल ने, आंगली मरोड़ी मेरा छल्ला तोड़्या री यशोदा तेरे लाल ने, यशोदा तेरे लाल ने, ओ नंद के गोपाल ने, यशोदा तेरे लाल ने, हो नंद के गोपाल ने, खाणे की बरियां मेरे तै मुखड़ा मोड़्या री यशोदा तेरे लाल ने। ला दे बेटी। हाँ काकी, तू तो घणा जोर का गावे है। अपनी मंडली में मन्ने भी जोड़ ले ना। अच्छा है। और? ए, ले तो लूंगी बेटी, कोई मौका तो आण दे, पर न्यू देख लिए, कदे तेरी सासू है तेरे ऊपर तांडव करण लाग जा। ए काकी, क्यां तै घबरावे, उसका तो सांस ए ना पाटे मेरे आगे। ठीक सै बेटी, न्यू लगाम खींच कर राखिए। और के काकी? तन्ने टक्कर कोन्या देगी। चालूं सूं फेर मैं तो। ठीक है काकी। या तो काकी चंपा नहीं है? म्हारे घरां के करे थी? प्रिया, ए प्रिया। हाँ, के बात है, क्यों नल पाड़ रही है? कोई नल ना पाड़ रही मैं, वा चंपा काकी के करण आई थी, के लेके गई है म्हारे तै? कौन चंपा, कौन काकी? मैं ना जानती किसी चंपा नै। घणी जाण बावली मत ना बणे, मन्नै घर तै लिकड़ती देखी है वा बाहर। जद बाहर जाया करे ना, इन कुआड़ां का ताला ला जा कर, अर इन अपणे दीदां नै चेक करवा ले डॉक्टर कै। मन्नै लागै तन्नै दीखणा बंद हो रहा है। ए बेबे, मन्नै माफ करिए, जोड़े हाथ, जा अपणा काम कर ले, जा। मन्नै टोकी भी ना थी, अपणे आप टोकण आई थी मन्नै। के हो गया बेटी, नू कुकर खड़ी सै? आ गई माँ? हाँ, आ गई बेटी। रोटी ल्या दूं? ना बेटी, कती जी नहीं करता मेरा तो किमे खाण नै, भांदा ही नहीं किमे। मंदिर में थोड़ा प्रसाद दे दिया था, वो खा लिया। अच्छा। हाँ। हाँ बेटी, शमशेर ना आया इब ताईं, दिख्या कोना कित ओड़े। माँ, तेरा बेटा तो इब ताईं ना आया, पर मन्नै घर तै लिकड़ती चंपा काकी जरूर देखी थी। चंपा? अर अपणे घर में? हाँ माँ। तन्नै प्रिया तै पूछी नी, के काम आई थी अर के कह के गई है? मन्नै पूछी थी माँ, मेरे ऊपर आई सर पे। अर मन्नै अपणी आँख्यां तै देखी, कती साफ नाटगी प्रिया के ना आई म्हारे। माँ, राम राम। हाँ, राम राम बेटा, आ गया तू? हाँ जी। जा बेटी, पाणी ल्या दे। के बात माँ, थारा दोनों का मुंह क्यूकर उतर रहा है? ए रे बेटा, के बताऊं, आज तो मन्नै तेरे बाप की याद आ रही है। माँ, साफ साफ बता दे, इसने कुछ कही है के? ना, ना, मन्नै कुछ ना कही। ए रे बेटा, इसने किमे ना कही, क्यों बहू के पाछे पड़ रहा है? फिर या बताती क्यों ना, के बात होगी? वा प्रिया न्यारी होण नै कहवै है। के बात न्यारी होण की कहै है? के दिक्कत आ गई? के खाण पीण की कमी हो रही है घरां? ए रे बेटा, मस्ती उननै लाग्या करे जिननै किसे चीज की कमी ना हो। ए रे, सारे दिन बेटी, बेटी, बेटी कहते मेरी या जुबान कोन थकती। इनकी किते बुराई करती हो, किसे चीज का में ताला लगाती हो, तो मैं बुरी। ए बाळकां के बाबू, बुला ले मन्नै तेरे धोरे। कोन्या अड़े मेरा किमे तेरे बिना। कित कुआं में जाके पड़ूं मैं? बस, बस माँ, रोवै ना तू। ओए बटजी, उरै आ। हाँ, क्या हो गया? इसा के कसूर कर दिया, कदे माँ का बाबू याद नहीं आण दिया हमने। कसूर तो इनका नहीं, कसूर तो म्हारा है। तू साफ साफ क्यों ना कह देता? क्यों थूक बलवावै है? जब इनते एक बार कह दी, इनकी समझ में नहीं आती। ज्यादा तंग करे ना, फांसी लेकर मर जांगी। देख प्रिया, तन्नै कती भी शर्म ना रह रही, तेरा जेठ तेरे आगे खड़ा है। बात इसी है, हमने कर दे न्यारा, आधा घर बार आधी जमीन कर दे। अर के कहै तेरी बहू, पंठे तेल लावै अर सेंट छिड़क कै घर तै लिकड़ जा है। के बात भाई, हम किमे काम ना करदे? हे राम, आओ, मैंने कद कह दी इसी बात? अरे 9 किल्ले तो बाधे दे रखे, 1 किल्ले में साग सब्जी बोण लाग रे, और काम के है? देख्या, आगी ना सच्चाई तेरे स्यामी, के फली फोड़ै है तू? ए बहू, किमे तो शर्म कर ले, यो बाहर नौकरी करे है, सारी तनख्वाह मेरी थैली पे ल्याके धरे है। कोई ना माँ, आण दे टाइम, कर द्यांगे न्यारा। फिर कद होवै है? इब्बे कर जो कुछ करणा समाधान। अरे न्यारा करूँ इब्बे तन्नै, हाँ? चल। अरे बेटा, मारोगे के, थाम, रुक जाओ। मारेगा के तेरा ही छोटा भाई नै? तू तो बीच में मत बड़े। इन्नै मरण दो बीच में। अरे बेटा, मेरे सारी समझ भागी। यो किसने करया काम? किसने के? वाए पाओगी चंपा काकी। अर आज तो मन्नै मेरी आँख्यां तै देखी है घर तै लिकड़ती। ठीक है, थम अपना काम कर लो, दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। अरे बेटा, कित जावे है? अरे रोटी तो खा जा, इब आया था। बेरा ना के हो के मानैगा इस घर में। ओढ़ ल्यो हे सखियों सारी, मन्नै लागे चुनरिया प्यारी। हे ओढ़ ल्यो हे सखियों सारी, मन्नै लागे चुनरिया प्यारी। मेरी चुनरी में राम और लक्ष्मण, मेरी चुनरी में राम और लक्ष्मण, बीच में कृष्ण मुरारी, मन्नै लागे चुनरिया प्यारी। तम ओढ़ ल्यो हे सखियों सारी, मन्नै लागे चुनरिया प्यारी, मन्नै लागे चुनरिया प्यारी। इसनै देख ले, तड़कै लाग जा सै खड़ताल बजाणे। घर के काम नै के इसकी माँ का लोग करैगा। अरे ओ, कोई टिकड़ा मिलेगा कि नहीं? के करण लाग रही सै तू यू? सत्संग करूँ हूँ, आंधा हो रहा है? तेरी कोई सुण भी रहा सै अड़ै? तू 10 मिनट रुक के देख, आड़ै लुगाइयां का लारा लाग गया। न्यू करे, पहला घर का काम निपटा ले, ये खड़ताल बेर बजा लिए। खा के 10 रोटियां का चूरमा, लाग रही है हलक नै पाड़ने। हलक ना पाड़ री, गुरुआं के चरणां में ध्यान ला री सूं। अक गुरुआं की वजह तै मन्नै मोक्ष की प्राप्ति हो जा। हाँ, मोक्ष तेरे भी ना खाली पड़्या सै। जिसे कर्म करी सै ना, तन्नै तै नरक में भी जगह ना मिलै। कर्म नै मन्नै किसकी खाट तळै आग बाळ दी, अज्ञानी आदमी। अरे, फिर तेरा इब ताईं ऊपरला पाना क्यों नहीं आ लिया? छोरा तेरा काबू में नहीं, घर का तन्नै मलियामेट कर दिया, लाग री डेरू बजाणे। यो सब ना तेरे करतबां के कारण हो रहा सै। मैं तो थोड़ा बहुत ध्यान ला ल्यूं सूं गुरुआं का, ना तै कद्दे का ऊपर जा ले इब ताईं। तू इस सत्संग नै किते और करिए जाके। ठीक सै हरपाल, मतलब मेरे स्वामी, मेरी तो लौ परमात्मा नै अपणे स्वर्ग में ला राखी सै, घरां नहीं तो बाहर कर लेंगे सत्संग। मैं तो चाली। एक मिनट, अरे कम से कम मेरी रोटी तो घाल जाती। टीकड़े पाथ के तेरे धर राखे सै, झाड़ू पोछा मन्नै कर दिया, वो थोड़ा बहुत गोबर कूड़ा होगा, उन ठा के तू गेर आइए। मैं तो सत्संग करण जा सूं, चाली मैं, हट। ये बहन के तेरी के, या अच्छी सत्संगणी बणी भाई। या। काका राम राम। राम राम भाई, राम राम। बाप धोरै आया था, अब राह में फेट गए। हाँ भाई, इब के जरूरत पड़ गई तन्नै अपणे काका की? काका, दुख सुख में तू ए काम आवै है, तू ए म्हारा साथी है। अरे, इब कित सै थारा दुख है? इब तो थाम अंबानी तै भी ऊपर जा लिए, थाम तो मेरी रड़क काढो थे। के काका, किसी बहकी बहकी बात करे है? किसकी रड़क काढांगे हम? इब तो थाम पीसे आळे होगे, नया ट्रैक्टर ल्याओगे, हैं? इब तो थाम गाम नै अधर करके छोड़ोगे। अरे फड़दूल्यो, इब थाम भूल गयो एहसान म्हारा। कौन भड़का गया म्हारे खिलाफ? या किसकी इसी तिसी हुई है? सरपंच सूं गाम का, सारी खबर राखूं सूं। वो तो थारे बाप की शर्म थी जो थारे काम आ जा था, अर थाम तो सपोलिये पैदा हो रहे हो। अर सारी बातां छोड़, तू काम बता, के आया है? के बताऊं काका, के बताण जोगे रहे कोन्या। मन्नै भी किते सुणी सै, अर तन्नै बुरी लागै ना बात है, अर तै गाम कट्ठा कर ले, पंचायत के बीच में जा ना नंगा कर दूं, अर तै मेरा नाम बदल दिए। ठीक सै काका, पंचायत कर ले, म्हारे घरां को आदमी मर लेगा ना, जब बेरा लाग जाएगा। अरे मन्नै भी तो बता दे, थमनै जिस पर शक सै, इस गाम की शांति नै कुण भंग कर रहा है? चंपा काकी। अच्छा, चंपा, हरपाल की बहू? हाँ, सौ की सौ। वा तो थारी ए सै, थारा कुणबा, थारी ए बात है। वा ए बात है काका, अपणे जड़ काटैं हैं। अच्छा, चाल तै एक बार हरपाल धोरै, ना तो न्यू कह मरते ना बताई। ठीक है, चल। चल। बोलो साचे दरबार की जय। मैं थारी काकी चंपा। अर बेबे, मेरी तो या सत्संग मंडली है छोटी सी, तमनै सारियां नै बेरा सै, मन्नै सत्संग करे बिना कती नींद नी आती। तो एक बढ़िया सा भजन मेरे गेल्या गा लियो तम भी सारी। सारियां के सरग के राह खुल जाएंगे, परमात्मा की सूरत लाओ सारी। मैं तो सारियां नै बाहणो या शिक्षा दूंगी, मीठे बोलो बोल जगत में, मीठे का कोई मोल नहीं, जो छाती में घा कर जा, ये बोलो ऐसे बोल नहीं। ए काकी, सुणा दे ना इब गीत। ल्यो फेर, ओढ़ ल्यो ए सखियो सारी, मन्नै लागे चुनरिया प्यारी। हे ओढ़ ल्यो ए सखियो सारी, मन्नै लागे चुनरिया प्यारी। मेरी चुनरी में ब्रह्मा विष्णु, मेरी चुनरी में ब्रह्मा विष्णु, बीच में भोला भंडारी। ओढ़ ल्यो हे सखियो सारी, मन्नै लागे चुनरिया प्यारी। अच्छा, इब न्यू बताओ, किसा लाग्या तुमने मेरा सत्संग? बहुत बढ़िया लाग्या। बढ़िया लगा काकी। बहुत बढ़िया लाग्या। इब मैं तो अपनी सत्संग मंडली के माध्यम तै तुमने सारियां ने एक बढ़िया सी शिक्षा देणा चाहूँ सूं। सुणो मेरी बात सारी, किसे तै समाज में डर के मत जियो, वो जमाने तो जा लिए। अक अपने लोगां पे तम पिट्या छेत्या करती, डरया करती, हम डरे मारया करते। डट के मुकाबला करो और किसे तै घबराण की, किसे तै डरण की कोई जरूरत नहीं। अपणा खाओ पियो, मस्त रहो, अपणे परिवार में खुशहाली ल्याओ। बस किसे पे अपणी पर ज्यादती ना मत करवाइयो, ठीक सै? ठीक सै काकी। अपणे घरां में राजी रहो सारी। मैं चालूं सूं, मन्नै एक दो जगह और भी सत्संग में जाणा सै। बहुत बढ़िया बात बताई काकी। ठीक सै, चालूं हूँ जीजी। अरे हरपाल भाई, लोट मार रहा है? ना, योगा करूँ सूं। अरे भले आदमी, और के बुढ़ापे में रस्सा पै को चालूं? अरे हरपाल, तेरा नहीं बेरा भाई, तू के कर दे। अरे हरपाल, चंपा भाभी ना दिखदी, कित जा रही है? मैं उसकी पड़ताल ना राख्या करूं, बजांदी होगी किते चिमटा। यो चिमटा बेरा ना किस किस का नाश करा होगा। अरे बेटे, इन बातां में किसके नाश हो सै? इन्हें तो कोई बजा लो, कोई सीख लो। कंधा तो आज थारे घरां भेज दूं सत्संग करने। म्हारे तो कराई, सारे कड़िया का जाजा लागे काका। थामने गजरूफा राख लिया होगा, गड़बड़ तो होणी ही थी। क्यों हरपाल? हाँ सरपंच साहब, सही कह सै। के बेरा किस चीज में गड़बड़ होगी? अर तुम के काम आए थे? हरपाल, इस शमशेर का यू कहणा सै, तेरी घरआली चंपा भाभी इनके घरां वो छोटी बहू तै कुछ उल्टी सीधी कह आई, और उस दिन तै इनका मानस मरण का राह हो रहा है। अरे भाई, किसे के सिखाए बकाए तै क्यों घर का नाश करो सो? काका, मेरी घरआली का और छोटे की घरआली का इतना गाढ़ा प्रेम था, आज उनमें इतनी तकरार हो रही है, बस देख कर राजी कोनी एक दूसरी ने। इसमें कोई शक नहीं, या बात तो मैं मानूंगा। पूरे गांव गुआंढ में रुक्का है सरपंच साहब। या बात तो सै भाई। फिर तू न्यू कर हरपाल, मेरी भाभी ने बुला के ने, अर इनका शक दूर कर दे तू। अरे किसके स्यामी करूं? वा कौन सा घर में सै? सत्संग करण जा रही होगी किते, जब आओगी थारे स्यामी कर दूंगा भाई। इसा हरपाल भाई, दो चार दिन में गाम कट्ठा होगा और पंचायत होगी और उसमें ले अपना पूछताछ के और ले आइए उन्हें। बिल्कुल ले आऊंगा भाई, और इस बात का तो भेद काटना चाहिए। क्यों किसी के घर का नाश करवा रही, वा सै कोई और सै, मन्ने के बेरा भाई।